अस्सलाम वालेकुम। आप भी हैरान होंगे कि 21 मई को जब इसराइल की काबीना ने गैर मशरूत जंग बंदी की मंजूरी दी तो फ़लस्तीनियों ने फौरी तौर पर सड़कों पर निकल कर जश्न फ़तह मनाना क्यों शुरू कर दिया। 27 रमज़ान मुबारक की मुतबर्रक रात को इसराइली अफवाज के मस्जिद अक्सा की बेहुरमती से शुरू होने वाले झगड़े ने इसराइल और फ़लस्तीनी इलाके में मौजूद आज़ादी पसंद हमास के दरमियान एक जंग की शक्ल इख्तियार कर ली और ये जंग 11 दिनों तक जारी रही। 11 दिनों की इस जंग में 66 बच्चों समेत 250 के करीब फ़लस्तीनियों ने जामे शहादत नोश किया, जबकि दूसरी तरफ सिर्फ 12 इसराइली शहरी मारे गए। फ़लस्तीनी इलाके गज़ा पर 11 दिन मुसलसल बमबारी के नतीजे में 2000 से ज़ायद अफराद ज़ख्मी हुए, 72,000 से ज़ायद अफराद बेघर हो गए, सैकड़ों बिल्डिंग्स को तबाह कर दिया गया। लेकिन इसके बावजूद ये कैसी फतह थी जिसका फ़लस्तीनी जश्न मना रहे थे। ये बात समझने के लिए मैं आपको 1982 में लेकर जा रहा हूँ, जब इसराइल के लेबनान पर हमले के बाद उस वक्त के इसराइली वज़ीर-ए-आज़म मेनाहेम बेगन ने अमेरिका का दौरा किया तो एक नौजवान सेनेटर ने इनसे कहा कि अगर वो इसराइल की जगह होता तो अपने दफा में जंग जारी रखता, बेशक इसमें ख्वातीन और बच्चों की भी बड़ी तादाद क्यों ना मारी जाती। इसी अमेरिकी सेनेटर ने 5 जून 1986 को अमेरिकी सेनेट में खिताब करते हुए कहा कि वो लोग जो इसराइल को $5 बिलियन की अमेरिकी इमदाद पर माजरत ख्वाना बात करते हैं उनको रुक जाना चाहिए, बल्कि उन्हें इसराइल का शुक्रगुजार होना चाहिए, क्योंकि आज अगर इसराइल ना होता तो अमेरिका को इस खित्ते में अपने मफादात के तहफ़्फ़ुज़ के लिए एक नया इसराइल बनाना पड़ता। 2014 में जब इस वक्त के सदर बारक ओबामा और इसराइली वज़ीर-ए-आज़म नेतन्याहू में कुछ मामलात पर कशीदगी थी, इस वक्त इसी सेनेटर जो अब नायब सदर बन चुके थे ने एक तकरीर में बरमला कहा कि इनके बीबी से 30 साल पुराने ताल्लुकात हैं। उन्होंने बीबी से कहा कि तुम्हारी कुछ बातों पर तहफ़्फ़ुज़ात के बावजूद मुझे तुमसे प्यार है। सुने उन्होंने क्या कहा। I signed a picture a long time for Bibi. He's been a friend for over 30 years. I said, Bibi, I don't agree with the damn thing you say, but I love you. But we really are good friends. याद रहे, बेबी नेतन्याहू का उर्फी नाम है जिससे उनके करीबी दोस्त और अहले खानदान उनको प्यार से पुकारते हैं। इसी तरह बर्नी सैंडर्स ने 2019 में जब इसराइल के लिए अमेरिकी इमदाद को फ़लस्तीनियों के हुकूक से मशरूत करने की बात की तो इसी सेनेटर ने बरमला ये कहा कि इसराइल को दी जाने वाली इमदाद को किसी पॉलिसी से मशरूत करने का तसव्वुर भी इनके नज़दीक इंतहाई इश्तिआल अंगेज़ और नाकाबिले कबूल है। इसराइल का इतना बड़ा हमायती दरीना अमेरिकी सियासतदान आज दुनिया का ताकतवर तरीन फर्द है, यानी वो अमेरिका का सदर है। मौजूदा इसराइल फ़लस्तीन तनाज़े में सलामती कौंसिल में जंग बंदी की करारदाद को 4 बार वीटो करने के बावजूद हर दफ़ा फ़ोन पर गुफ्तगू में जो बाइडन ने अपने दरीना दोस्त बीबी को फौरी जंग बंदी का ही कहा। लेकिन इससे बढ़कर जो बाइडन को इस तनाज़े पर एक ऐसा बयान देना पड़ा जो इनसे पहले इनके किसी हम मनसब ने नहीं दिया था और ना ही शायद इससे पहले का कोई अमेरिकी सदर इस तरह का बयान देने का तसव्वुर भी कर सकता था। और वो बयान ये था कि इसराइल और फ़लस्तीन के लोगों यानी इसराइलियों और फ़लस्तीनियों को आज़ादी, तहफ़्फ़ुज़, इज़्ज़त और खुशहाली के मसावी हुकूक मिलने चाहिए। जी, फ़लस्तीनियों के लिए, फ़लस्तीनी शहरियों के लिए, फ़लस्तीन के महकूमों के लिए, फ़लस्तीन के 73 साल से ग़ुलामी की ज़ंजीरों में जकड़े हुए लोगों के लिए इसराइली शहरियों के बराबर आज़ादी की बात करना, उनके तहफ़्फ़ुज़ की बात करना, उनकी सिक्योरिटी की बात करना, उनकी डिग्निटी की बात करना, उनकी प्रॉस्पेरिटी की बात करना, इसराइलियों के बराबर ये किसी अमेरिकी सदर से बयान आज से पहले ना किसी ने सोचा था और ना किसी के गुमान में था कि अमेरिका का सदर इस तरह का बयान देगा, लेकिन जो बाइडन ने ये बयान दिया।
ان کی پارٹی جو ہمیشہ اسرائیل کی اندھی حامی تصور کی جاتی تھی کہ ممبران کی طرف سے اس دوران یہ مطالبہ بھی کھل کر سامنے آیا کہ صدر کو اسرائیل سے جنگ بندی کا صرف ٹیلی فون پر پرائیویٹ بات چیت کے دوران مطالبہ نہیں کرنا چاہیے، بلکہ کھلے بندوں اسرائیل سے جنگ بندی کا نہ صرف مطالبہ کرنا چاہیے بلکہ اسرائیل کو جنگ بندی پر مجبور کرنا چاہیے۔ صدر بائیڈن نے اپنی پارٹی سے تعلق رکھنے والی واحد فلسطینی نژاد ممبر کانگریس رشیدہ طالب سے بات چیت کرتے ہوئے اس بات کا بھی اظہار کیا کہ فلسطینیوں کے انسانی حقوق کسی قسم کی بارگیننگ چپ نہیں ہے کہ ان پر اسرائیل سے مذاکرات کیے جائیں، بلکہ ان حقوق کا ہر حال میں تحفظ لازمی امر ہے۔ یہی بائیڈن اب اسرائیل کی طرف سے فلسطینی علاقوں میں یہودیوں کی آباد کاری کی کھلے عام مخالفت بھی کرتے ہیں۔ اسرائیل کی مشرق وسطیٰ میں بدماشی امریکہ کی معاونت اور حمایت کے بغیر جاری نہیں رہ سکتی، اور اس امریکہ میں اس وقت اسرائیل کے خلاف اور فلسطینیوں کے حق میں تقریباً ہر بڑے شہر میں ہزاروں افراد کے مظاہرے ہو رہے ہیں۔ یورپ نے تو دہائیوں سے اسرائیل کو تقریباً یورپین یونین کے ممبر کا ہی درجہ دیا ہوا ہے۔ برطانیہ تو اسرائیل کا خالق ہے، لیکن برطانیہ، فرانس اور جرمنی میں سے کسی ایک ملک نے بھی سلامتی کونسل میں اس مرتبہ اسرائیل کی حمایت میں ووٹ نہیں دیا، بلکہ یورپین پارلیمنٹ میں اسرائیل سے جنگ بندی کا اعلانیہ مطالبہ بھی کیا گیا۔ برطانوی ایوان نمائندگان اور ایوان بالا میں تقریباً ہر روز اسرائیل کی مذمت اور فلسطینیوں کے حق میں ممبران کی طرف سے پرجوش تقریریں ہو رہی ہیں۔ یورپ کے ہر بڑے شہر میں فلسطین کے حق میں تاریخی مظاہرے ہو رہے ہیں، جبکہ 22 مئی کو لندن میں ہونے والے فلسطین مارچ میں 2 لاکھ سے زائد برطانوی شہریوں نے حصہ لیا۔ مغربی ممالک میں اسرائیل مخالفت اور فلسطین کی حمایت کے ایسے منظر پہلے کبھی دیکھنے کو نہیں ملے تھے، اور اب معاملے نے احتجاج، مظاہروں اور بیانات سے بڑھ کر عملی اقدامات کی شکل بھی اختیار کرنا شروع کر دی ہے۔ برطانیہ کے شہر لیسٹر میں واقع اسرائیل کے لیے اسلحہ بنانے والی فیکٹری کے باہر جمع ہونے والے کچھ مظاہرین فیکٹری کی عمارت کی چھت پر چڑھ گئے تو ان کو اتارنے کے لیے جب فائر بریگیڈ کے عملے کو بلایا گیا تو عملے کے ارکان نے مظاہرین کو اتارنے سے یہ کہہ کر انکار کر دیا کہ یہ ان کا کام نہیں، اور مزید یہ اعلان کیا کہ وہ اور ان کی یونین فلسطین سے اظہار یکجہتی کرتے ہیں اور اسرائیل کے خلاف فلسطینیوں کے حق میں ہونے والے مظاہرے میں شریک کسی فرد کے خلاف کوئی اقدام نہیں کر سکتے۔ اٹلی کے شہر لیورنو میں بندرگاہ میں کام کرنے والے مزدوروں نے اسرائیل کی طرف جانے والے بحری جہاز پر کنٹینر کو لوڈ کرنے کا بائیکاٹ کر دیا، یہ کہہ کر کہ ان کنٹینرز میں اسرائیل کے لیے اسلحہ بھجوائے جانے کا ان کو شک ہے، لہذا وہ اسرائیل کو بھجوائے جانے والے کنٹینر کو بحری جہاز پر لوڈ نہیں کریں گے۔ اسی طرح کا واقعہ ساؤتھ افریقہ کے شہر ڈربن کی بندرگاہ پر 20 مئی کو وقوع پذیر ہوا، جہاں مزدوروں کی یونین نے اسرائیل سے آنے والے جہازوں سے سامان اتارنے کے عمل کا بائیکاٹ کر دیا۔ اگرچہ یہ بظاہر معمولی واقعات ہیں، لیکن یہ اسرائیل کی نیندیں اڑانے کے لیے کافی ہیں، کیونکہ یہ واقعات ان ممالک میں ہو رہے ہیں جن کی حکومتیں تقریباً 70 سالوں سے اسرائیل کی غیر مشروط حمایت کرتی آ رہی ہیں۔ یہ بات اب کوئی راز نہیں کہ اسرائیل کے چاروں طرف موجود کسی بھی ایک مسلم ملک میں یہ ہمت نہیں کہ امریکہ کی مرضی کے برخلاف بزور طاقت فلسطینیوں کے حق میں اسرائیل کے خلاف کوئی جنگی اقدام کر سکے۔ ایران نے ہمیشہ اسرائیل کی کھل کر مخالفت کی، لیکن وہ بھی اعلانیہ جنگ کا متحمل نہیں ہو سکتا۔ پاکستان اور ترکی اتنا ہی کچھ کر سکتے ہیں جتنا انہوں نے کیا، یعنی عالمی سفارتی محاذ پر اسرائیل کے مظالم کو بے نقاب کرتے ہوئے فلسطین کی آزادی کے لیے آواز بلند کریں۔ ایسے میں فلسطینی جو 73 سال سے اسرائیلی قبضے کے خلاف جدوجہد کر رہے ہیں، یہ بات سمجھ چکے ہیں کہ وہ اپنی جانوں کا نذرانہ پیش کرتے ہوئے مسئلہ فلسطین کو زندہ تو رکھ سکتے ہیں، لیکن توپوں کا مقابلہ گھریلوں اور ہوائی جہازوں کی بمباری اور جدید ترین میزائلوں سے ہونے والے حملوں کا مقابلہ چند راکٹوں سے کرتے ہوئے وہ اسرائیل کو ہرا نہیں سکتے۔ ان کی آزادی تبھی ممکن ہوگی جب عالمی سطح سے ان کو حمایت میسر ہوگی۔ دنیا ان کو مظلوم اور اسرائیل کو غاصب تصور کرے گی، اور وہ اپنی اس جنگ میں کامیاب ہو رہے ہیں۔
उनका इस बात पर ईमान तो पहले ही पुख्ता है कि जुल्म से कायम गासबाना कब्जे ने एक दिन खत्म ही होना होता है, लेकिन अब उन्होंने आलमी प्रेशर के सामने घुटने टेकते हुए इसराइल की तरफ से गैर मशरूत जंग बंदी की सूरत में इसराइल के गासबाना कब्जे के खात्मे की एक झलक अपनी आंखों से देख ली है। फलस्तीनी जश्न हालिया जंग में अपनी बज़ाहिर तबाही का नहीं मना रहे, बल्कि अपने मौक़िफ़ की आलमी पजीराई का मना रहे हैं, जो इंशाअल्लाह जल्द इनकी आज़ादी पर मुंतज होगा। आज़ादी की जिद्दोजहद में सबसे अहम अमर वो नज़रिया होता है जिसकी बुनियाद पर जिद्दोजहद की जाती है। बच्चों, ख़वातीन और नौजवानों की शहादतें यकीनन तकलीफ़देह होती हैं, लेकिन नज़रिए का जिंदा रहना अहम तर होता है। बस्तियाँ तबाह होने का यकीनन दुख होता है, लेकिन नज़रिए का कायम रहना इत्मीनान बख्श होता है। हालिया जंग में सैकड़ों शहादतों और गज़ा की खौफनाक तबाही के बावजूद फ़लस्तीनियों का नज़रिया न सिर्फ फतह से सरफराज हुआ है, बल्कि वो फ़लस्तीन से निकलकर पूरी दुनिया में फैल गया है। यही वो फतेह मुबीन है जिसका जश्न फ़लस्तीनी मना रहे हैं। पूरी दुनिया के हुर्रियत पसंदों को वो ये सबक भी दे रहे हैं कि आपकी कामयाबी या नाकामी का फैसला ज़ाहिरी फतह और शिकस्त में नहीं, नज़रिए की बका और जद्दोजहद के तसलसल में मज़मिर है। नज़रिए से दस्तबरदार होकर मिलने वाली आफियत और जहदे मुसलसल से किनारा कशी करके मैसर आने वाली अमान और राहत तहरीकों की मौत और कौमों की दायमी ज़िल्लत का सबब होती है, जैसा कि अक्सर अरब और मुस्लिम ममालिक की सूरत हाल है। जबकि नज़रिया की ज़िंदगी और इसकी रोशनी में जहदे मुसलसल ही कौमों की अबदी हयात का राज है। फ़लस्तीनी इस राज से आगाह हैं और ये आगाही 73 सालों की ग़ुलामी के बावजूद उनको शिकस्त खोर्दगी से बचाए हुए और यकीने फतह पर कायम रखे हुए है, और फ़लस्तीनियों का जश्न इसी यकीने फतह के मज़ीद मजबूत और मुस्तहकम होने का है। अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर दें, ताकि हर आने वाली नई वीडियो आप तक बर वक्त पहुंचती रहे। शुक्रिया।